कुछ नहीं मिले जी, एको ठन कागज पत्र मन। का करत हस गौंटिया? देखत नहीं हस बे, फोटो खींचत हे। अरे नहीं, वीडियो बनात हे। का करबे गौंटिया वीडियो बना के? कोन ला देखाबे? का करही वीडियो बना के? दुनिया ल दिखाही, अपन वाह वाह लूटही। हमन के बेइज्जती करवाही हो, हमन के मखौल उड़ाही, हमन के बदनामी करही, अउ का करही ह? हमन के मखौल उड़ात हे, बदनामी करत हे, वीडियो बनावत हे। आजकल के आदमी मन ह एकदम बेशरम होगे, लंदर फंदर वीडियो बनात, देखबे तेमे घिन आथे। अच्छा गौंटिया, वीडियो बना के का करबे? इंस्टाग्राम में डालबे, फेसबुक में डालबे? हमन ला कोनो जानत नहीं रहिसे, त दुनिया ल जनवाबे, मजाक बनवाबे हमर। वीडियो बनात हे। 5 साल के रहे हन, तब ले काम ला करत हन। आज तक स्कूल के मुंह नहीं देखे हन। 5 साल के रहेन, तब ले दुनियादारी के बोझ ला उठात हन, दाई ददा के देख रेख करत हन, अउ ते वीडियो बनाए ला हस। का हमर मन के जिंदगी इसने बीत जाही? मदद करे के बजाय वीडियो बनात हो, बचे कुचे जिंदगी ला तार तार करत हो। कोई शर्म नाम के चीज हे? वीडियो बनाए ला। अरे अपन औलाद समझ के थोकिन मदद कर देतेंव, जइसे आज दिन देखे नहीं मिलतिस। वो भाग जा कहतिस हमन के, तुमन तो पैसा वाला हो, हमर गरीब के तकलीफ ला कहाँ समझहू? वीडियो बनात हो। हाँ, हमन तो गंदी नाली कीड़ा हरन ना, इही म पैदा हो हन, अउ इही म समा जाबो। बस इही हमर जिनगानी हे, मौका मिलथे त हमर मजाक उड़ाथो। ज्यादा होगे त जूठा खा लेथो, अउ का करहू? नकटा के नाक कटाए, 100 बीता बाढ़े, बार पानी त लागे नहीं। चल रे।